आयांश के बचावे के बा, आयांश के बचावे के बा, बचावे के बा। Presented by विराट म्यूजिक। एगो लड़का मुसीबत झेला, जिंदगी या मौत से खेला। ए भैया सुनी, जिंदगी या मौत से खेला। एगो लड़का मुसीबत झेला, जिंदगी या मौत से खेला। 16 करोड़ रुपया जुटावे के बा, 16 करोड़ रुपया जुटावे के बा। हम सब कोई हम सब कोई मिलजुल जुल के आयांश के बचावे के बा। हम सब कोई मिलजुल जुल के आयांश के बचावे के बा, आयांश के बचावे के बा, आयांश के बचावे के बा, निर्मली बाजार बचावे के बा, आयांश के बचावे के बा। भले बाटे महंगा ओकरो दवैया, रौलो सब चाहे तो हो जाए वो पैया, हो जाए वो पैया, हो जाए वो पैया। भले बाटे महंगा ओकरो दवैया, रौलो सब चाहे तो हो जाए वो पैया, हो जाए वो पैया। इतने सब एहसान करी जितने होखे दान करी, पीछा नहीं हो तुम हटावे के बा, पीछा नहीं हो तुम हटावे के बा। हम सब कोई हम सब कोई मिलजुल जुल के आयांश के बचावे के बा। हम सब कोई मिलजुल जुल के आयांश के बचावे के बा, आयांश के बचावे के बा, आयांश के बचावे के बा, निर्मली बाजार बचावे के बा, आयांश के बचावे के बा। सब बस इहे बाटे हमरे को बेस्ट हो, कम बाटे टाइम रहुआ करी जानी वेस्ट हो, सब बस इहे बाटे हमरे को बेस्ट हो, कम बाटे टाइम रहुआ करी जानी वेस्ट हो, और जे करी विशेष हो रंजित लकी राकेश हो। अपन दरिया दिल दिखावे के बा, अपन दरिया दिल दिखावे के बा। हम सब कोई हम सब कोई मिलजुल जुल के आयांश के बचावे के बा। हम सब कोई मिलजुल जुल के आयांश के बचावे के बा, बचावे के बा। विराट म्यूजिक डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो यमुना नगर जगाधरी।